काहीतरी संस्कार रच आणि वो अनुवंशिक गुणेन, संस्कारेन जना गोरसिकवाडी सारखे प्लॅटफॉर्मेर सहवास मळच, हमार काशीनाथ नायके सारखे लोकूर सहवास मळच आणि वोरो प्रवास जना 10 वर्ष चालच, जना वोर रूपांतर असे जनसमुदाय, असे सभाम होच। भाईयो भेनो, सुरुवात अतरा गमतीशीर ही गोरसिकवाडीर माई। पहिली बार लोणारेन कार्यक्रम सांभळो। कार्यक्रम सांभळेर बाद म अक्षरशः गोरमाटीरी वाते पहिली बार सांभळो। कहा तो तिसरी ताई म मार तांडेर माई मार दादी दादा कन सिको। मार याडी बाप नोकरी निमित्त बाहेर रेते, पण दादार अतरा प्रेम र कि वो मन याडी बापे कन सुद्धा जाय कोनी दिने। तिसरी बात, बाबार जत जत नोकरी वी, वत वत याडी बापे कन शिक्षण ह्यो, तांडे पिढीती ओतरा संबंध आयो कोनी। पण याडी बापे वडीती जे अनुवंशिक गुण मळे, लोहीरो जे गुण मळो, जे काही थोडा बहुत वाचन हो, चिंतन मंथन हो, काही लोकूर सानिध्य मळो, जना एक तमन्ना जागृत हेगी ती की समाजेर काहीतरी काम करेर छ। जना विद्यार्थी अवस्था माती काम करतू करतू कॉलेज लाईफेम गो। कॉलेज लाईफेम भी आपापले तरीती एक साधी सरळ एक संकल्पना हेती की भा, जे कोई आडो नडो रच, जे कोई गरजू छ, दलित पीडित, वोन मदत करणो कतो समाजसेवा, ओमस मन समाधान वाटतो तो। पण 2000 सालेर माई जना म गोरसिकवाडीर कार्यक्रम सांभळो, जना समाजेरी काही वाते मन मालम पडी। आणि वो वाते पहिली बार सांभळेर बाद एक आग लागी छातीमा, जना वाटो की मार समाज कत कमी छ, मार समाजेर संस्कृती अतरी ताकदवान छ, मार समाजेर लोक अतरा राज्यम छ, मार समाज कतीच कमी छेनी। आणि मार समाज ए भारत देशे पर राज करेर लायकरो समाज रेर बाद भी वोन कोई दिशादर्शक, वाट वताळ मळरो कोनी, ई मन वाटो। आणि मन वाटणो आणि ए पर दुसरो कोईतरी काम करणो, ई शक्य वेनी। ई वातेर जाणीव निर्माण हुई, जना मन वाटो जको वातेन सुरुवात मातीस म करी चाय, एसे वातेर चेतना निर्माण करताळीन, गोरसिकवाडी नळे कार्यक्रम सांभळताळीन, प्रशिक्षण वर्ग लेताळीन, गोरूर एक प्रेम, आत्मविश्वास काम करतू करतू बढतो आयो। भाईयो, अनुभवेर वात कूछू। हमार आता मोहन दादा बी छ, दयाराम फुफा बी छ, अक्षरशः गोरसिकवाडी माई तो, म्हणजे परिस्थिती असली की तू आजो मत, का तो तू कर्मचारी छेनी, कर्मचारी भाग छेनी, हानू काहीतरी सुरुवातीन रहू वाते। पण को बा म आयेवाळ छू, म गोरमाटी छू, कर्मचारी रो भाई ना, तर म खिडकीम बेसन तरी सांभळ्यो। पण म गो, सांभळो, पच से वाते मन आत्मसात वी। तीन तीन चार जण प्रशिक्षण शिबिर सांभळेर बाद से वाते कळीन पच म केलागो, नायकेन क्यो की भा मन फुल टाइम काम करेर छ। नायक संभ्रमित हेते की बा मुंबई सारखे विद्यापीठेम शिको साको छोरा, आछे घरेर छोरा, पूरो आयुष्य समाजेन देऊ करन केरो छ। तांडो समाज असो छ, समाज आपणो अज्ञानी छ, नकळत छ, न असे समाजेम काम करतू करतू जर नैराश्य आवगो, जर कधी कमी पडगो, तो छोरा तुट जाय, छोरा तुट जाय। ओर याडी बाप काई किय, कुकरन से वाते घडिय। जरसेक लारांग वाते ती करताईन मार वो परीक्षा लेदे। सुरुवातीर काळेर माई मन नाळी नाळी महाराष्ट्र जतरा बी मोठे मोठे शहर, तालुका, जिल्हा शहर छ, वोतेर कर्मचारी लोकून भेटेर के कतरा कर्मचारी छ, काई छ, वोनूर सर्वे करेर के ऊ म व्यवस्थितरित्या पार पाडो। ओर बाद नायक भिया मन एकदम तांड तांड फरेन लगे। नायक भियारी वाते म सांभळनच खूप प्रभावित हेतो। अनेक तांड मन फेरे। एक दन अनुभव असो पहिले दनेरो, जना मार आयुष्यमा तांड तांड फरेन गो जना अनुभव असो र की पूरो दन नायक भिया सोबत हम दोईच परभाती 7 वाजता घरेर बाटी बांधन तांडेम निकळ पडे। तांडेम जारो, पॅम्पलेट देरो, पॅम्पलेट देरो, एकी जाग बलायरो, स्वतः झाडझूड करेरो, आता बोला करन केरो, सारी दन पुरो तांडो फरलिदेन सांजेर पछ आप निकळे जना फक्त दी तांडा बाकी हेते। जना नायक भ्या मन के, संदेश, अब हनु कर, तू पूरे दन मार सोबत छी, तू देख लिदो, तू सांभाळ लिदो। अब ई जे तांडो, ई तांडेम तू जान स्वतः तू बोल केलाग, म दुसरे तांडेम जारोच। तो भाइयो, मार आयुष्यर पहिलो अनुभव तांडे मायरो। नायक भ्या चले गे, मन मालम छेनी कोई करो, म लोकुन बलाय, मन जू बोलतो आतो जू बोलो, लोक मार सांभाळ लिदे, कौतुक बी किदे। पण वो टाइमेन मन जाणीव ही कि म मार आयुष्यर MA किदो, PhD काही वर्ष किदो, मार आयुष्यम जत्रा बी काही शिक्षणेम घालो, जे वात मन पूरे आयुष्यम शिकेन मळी कोनी, ऊ वात वो तांडे मन शिकेन मळी। ऊ जे अनुभव, प्रत्यक्ष अनुभव छे। शाळा कॉलेजेम लाचा जको अनुभव, शाळा कॉलेजेम शिकेन मळच जको अनुभव आणि वो तांडे मळो जको अनुभव, जमीन आसमानेर फरक मन दखायो। ओतेरो अनुभव ऊ मन प्रेरणा दिनो अन ऊच अनुभवेर भरोसे म आज आतो छू भाइयो। अनेक तांड तांड फरतू फरतू खूप अनुभव आये, सेच अनुभव केणो घणो कठीण वात छ। तो एसे वाते करतू करतू सुरुवातीर काळेर माई 187 तांड हम नायक भ्या नी हम, मोटरसायकल बी कोनी ती, पगे पगे ती फरो। अक्षरशः काई काई वेळ तो अशी आवगी, 7 वर्ष अंगाडीर काळ छ, 7-8 वर्ष अंगाडीर काळ छ, वो टाइम जास्त ऑटो कोनी हेती, मोटरसायकल कोनी हेती। औंढा नागनाथ तालुकार वो जे परिसर छ, दरेगाव तांडा, आपण काई कच खोलार तांडा, वो आजूबाजू तांडा 10-11 तांडा छ होत, लक्ष्मण नाईक तांडा। तो पद्धत हानो रे की बा पूरे तांड तांड फरेरो आणि 7-8 तांडो, 10-12 तांडो म्हणून एके जाग कतरी कार्यक्रम लेरो। वान छेनी, भड मे मिनार दन हेते, पुटे बॅग हेती, तब्बल 22 किलोमीटर भर तडकेम चालणू लागो, त्यार पॅम्पलेट देणू लागो आणि ऊसे फरन एके जाग बलाणू लागो। ओर माईती जे ताकत मळी ऊ घणो वात नाळी छ। भाइयो, पद्धत आस रे की घर घर जायरो, सेवा भायार भोग लगाडाय सारू सहकार्य लेरो। भोग एकलेर सारे कोनी, तांडेर भोग लागी चाये। तांडेम उदासीनता छ। वोनूर दोष छेनी, का तो वोनून कोई केवाळ मळच कोनी, वाट वताळ मळच कोनी, जसे छ वसे छ, वसे छ करन काम करेर छ। हम तांडेवाळेन कराई दोष देवाळ छेनी, देते कोनी, देरो अधिकार मनच कोनी, पूरे भारतेर गोरमाटीन केने अधिकार छेनी तांडेवाळ लोकून दोष देरो, बिलकुल अधिकार छेनी। कोई वाट वतार काम किदो कोनी। एर जाणीव हिती कताणी पद्धत आस रे की बा प्रत्येक घरती अनाज जमा करेरो, सेवा भायार भोग एके जाग लगाडेरो। कैक तांडेम उदासीनता आतर रे की मार सोबत फरेन कोई आवो कोनी। 50 घरेर तांडे ती तो 350 घरेर तांडे ताणी खांदे प पोता लेताईन घर घर फरताईन याडी भिया बापू सेवा भायार भोग लगाडेर छ, काई देर छ जको दो। ओ टाइमेन आछे बला सेच अनुभव आये, अनाज जमा करेरो, प्रसाद करेरो, चुली बी आपण पेटायरो, भगोला बी आपण मेलेरो, खरप्या बी आपण फेरेरो, लोकून बी बलायरो, आणि नायक भ्यान बलाताईन कार्यक्रम करेरो। वोती ती सुरुवात ही जको आज आत छा भियाओ। मार भाइयो, इसे तमार आशीर्वादेर कारण ती आता आये, इसे वात ही। तो असे अनेक अनुभव छ। एक दी तीन वाते केन म थांबेवाळो छू। आबे आबेर अनुभव एक जास्तीत जास्त 1 साल भी कोनी, 1-1.5 साल भी कोनी हियो। नेर तालुकाम घुई नामेर एक तांडो छ। आता कोई वी आसपास मन मालम भी हो। सांजेर टाइम हेतो, लाइन चलेगी ती। तांडे माई गाडी चलेगी, कुण आये, काई आये, संभ्रम पैदा हेगो। गाडी पूरे तांडेम फेरे, सरपंचेर घेर गे, तांडेम अनाउंसमेंट किदे, लोकुन बलाये, गाडी लाइट चालू किदे, गाडी लाइटेम कार्यक्रम किदे। कार्यक्रम खूप आछो ह्यो, सामळे प्रोत्साहन दिने, कार्यक्रम आटपगो। सांजेर टाइमेन पछ जेर घर बाटी खारी ती, ओर घर ओर आंगणेम जान बेठगे। बाटीन जसे टाइम हेतो तो। हम एक गुळा वसा दिने, तांडे माईर 7, 8, 10 लोक सारी हम बेठन वाते कररे। हमार बोलणो, ओनोर बोलणो चालरो तो। ओतराम बोलतू बोलतू मार बोलेम जरसेक गॅप पडगो, जरसेक खंड पडगो। आणि खंड पडते बराबर एक नानकी छोरी, जास्तीत जास्त तिसरी पास हेणो, 5-7 सालेर छोरी हणो, मार गोडे कन बेठी ती, अन मन वोतराम के पाड़ी, भाऊ केलाग, मोटो हेर बाद मने भी समाजेर काम करेर छ। आणि ई समाजेर काम करे सारू मन तमार आशीर्वादेर गरज छ। ओर नाम छ नंदिनी चौहान। दारवा माईर, दारवानु सिकच। ऊ नानकी छोरीर मुंडे माईर जन ऊ शब्द सांभळो, दिलेप काटा आवगे, आखीम आंसू आवगो। वाटो की ये वाते सांभळन भलाई आज हात बेटे जको लोकुर चेतना जागृत विय, कमी विय, जादा विय। पण आवडीक छोरीर जर चेतना जागृत हे सकच, तो समाजेर सोनेरी दन आयेन काई वेळ लागेवाळ छेनी। ऊ विश्वास होत मन मळो। आणि मन विश्वास असे हजारो नंदिनी चौहान पैदा करेर ताकद गोरसिकवाडीम छ। और साथोसाथ जिंतूर तालुका संक्राळा तांडा, ओतेर काही लोक आता छ। पाणी पावसेर दन हेते, गाडी घणी भरागी ती किचडे पाणी माई। गाडी धोये सारू एक रोडेर बाजूती गाडी हुबो कर दिने। गाडी धोतू धोतू मदन नामेर छोरा आयो। अब छोरा म्हणजे कुंडा हेणो कर वाटो, मराठीम बोले जन पूछे कतीर, संक्राळा तांडे माईर, हाव केला। ओन के बा हमनेन बी तारस तांडेन आयेर छ। दहावी शिकरो तो जना मग ऊ काई कच भिया केला का हमारच घर आव। म को बा आयेर छ, केर घर आप तार घर आय, तू जर व्यवस्था कर तार घर आया बा। हानू केताईन ओन बोलन चालो चलेगो। अब हमनेन काई वाटो खरो छोरा भूलगो भेळो कर वाटो। पाणी खूप पडमेलो तो, थोडशेक थोडशेक अंधारो पडगो तो। गाडी जाते बराबर छोरा लगे वाटेप धाटो आयो, रोडेप धाटो आयो। भाऊ चालो केलाक मार घर। अब मन वाटो बा आवडाक छोरार सांभळेपेक्षा पहिले तांडेर नायक कारभारीन भेटा अन पच छोरार घर जावा। कोनी कोनी मार घर चालो। ओर घर गे तो छोरा जको म ओन को, ओर याडीन को, बापीन को, म को पहिले नायक कारभारी, कोनी कोनी भाऊ केलाक आपण काई करेर कुरे तम हमनेन को केलाक। अब नायक कारभारी कसे छ काई ओन मालम हेणो कदाचित, ऊ आचे बला काई हे बी हे, मोर काई वात छेनी, पण जे काई वाते छ ऊ केन लगो। अब मन वाटो नायक कारभारी भेटन से वाते कळणो। छोरा खायेर पियेर रेयेर व्यवस्था खूप आछे थराती किदो। ओत बी हानोज लाईन जामेली, कार्यक्रम लाईटेम ह्यो। कार्यक्रम सांभळो, कार्यक्रम आछो ह्यो, मन चलेगो। दुसरे दन ओर फोन आयो। भाऊ केलाक तमार कार्यक्रम खूप आछो वाटो। म जिंतूरेती सेवाभायार झेंडार कपडा लेजारूच केलाक, अन ऊ झेंडा म सारी तांडेवाळन बलान मार तांडे ऊ झेंडा गाडरूच केलाक। अरे, असे मदन राठोडे सरीके छोरा कतरा तरी निर्माण हेवाळ छ। अशी नूच दगडवाडी तांडो, गंगाखेड तालुका, अंबादास भियान कदाचित मालम हेणो। ओतेर सुगरीर भेनोई अब्बा अब्बा मने एक वात को, भाऊ केलाक लारे वर्ष दन पोळान आये ते, पोळान तमार कार्यक्रम सांभळेर बाद हमार तांडेम खूप परिणाम हेगो केलाक। आसो परिणाम ह्यो, तम शिक्षणेबद्दल जे काही वाते बोले, तमार वाते सांभळताणीन आज ये बारीन केला हमार तांडेर लोक ॲटो भाडेती लगाड लगाडन गंगाखेडेन इंग्रजी शाळेम हमार बेटबेटान शिकारेच केला। भाईयो, ये अनुभव ओ विद्यार्थीर जीवन कतरा बदला सकच, तम समज सकोच, ई वाते कतरा लेजा सकच। अशी अनेक अनुभव, अनेक वाते छ, सेच वाते केणो सोपा छेनी। कारण केणो फक्त अतराच, गोरसिकवाडी एकच वात कररीच। हमार नायक नेहमी हमनेन एक वात कच, काई कच नायक, एक बीरो दाणा थोतोन कानो ह्यो तो चालेनी। एक बियेरो दाणा जर जमीन गडगो, तो सर्रालेन उठच। एक बियेरो दाणा जर जमीन गडगो, तो सर्रालेन उठच आणि खंडीभर जार पैदा करनाकच। ऊच बियेर दाणा ढूंढे सारू लारेर 10 वर्षेती सतत रातन दन गोरसिकवाडी काम करतीच। आणि बियेर दाणा ढूंढे शिवाय गोरसिकवाडी रेवाळ छेनी, अतरा विश्वास आता के सकूच। भाईयो, बियेरो दाणा बियेरोच रच, जना जमीन गड जावच, जना पूरो विलीन हे जावच। ऊ दाणा दाणाच रेनी, ओरो पूरो अस्तित्व बदल जावच। धुडेम रूपांतर हे जावच, ओर अंकुर फुटच, रोपटा तयार होच, झाड होच, ओर माईती तम हम सुखी बणाच। जू गोरसिकवाडी सुद्धा समाजेम काम करेवाळ एक बियेरो दाणा छ। काम करतू करतू ओर अस्तित्व बदल जाय, पण ओर अस्तित्व माईती अंकुर फुटिय, अंकुर फुटन एक झाड निर्माण हिय और झाड छंडे परो समाज रिय। अतरी वात केताईन तम आता आये, तमार सहकार्य रेणो अतरा। अरे जे चळवळीरे माई संपूर्ण आयुष्य समाजेन दान देनाके, संपूर्ण आयुष्य समाजेन देनाके असे लोक काम करच, वो चळवळी बद्दल जर केरी संभ्रम निर्माण तो हेतो हेणो, तो जरसेक दया आवच। ई वेळ मत आये दो। मन विश्वास छ, पूरे भारतेप राज करेर ताकत फक्त गोरमाटीम छ, मातो घणो पावरफुल छ। जरसेक फक्त राग बेटगी छ, झडक नाके, तो अंगार वेन टाइम लागेवाळ छेनी। आणि भारतेप सेवाभार देशमुख तमार गोरून गोरू काय, गोरून केसुला नमायो मुरायो, मो मलक सर्जित कर्यु आणि गोरूरो गोरवट राज लायो, ई शब्द निश्चित पुरो हिय। भाइयो, जातू जातू अतरीच वात कियूं, हमारो त्याग काई छेनी, पण हमार पेक्षा हमार याडी बापेर त्याग कतरा तरी पटीती मोठो छ, ओर तुलना करतो आयेनी। एर जाणीव रखाडो आणि सहकार्य करो। अतराच हात जोडो विनंती छ। जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा।